संगवारी हो, शुरू होगे आप मन के मनपसंद छत्तीसगढ़ी लोकगीत के फोन इन फरमाइशी कार्यक्रम, जेकर नाम हावे हेलो संगवारी। ये दारी संगी हो, मैं हावं आप मन के संगवारी रामविलास पटेल। सबो झन ल कहत हावं राम राम, जय जुहार। संगी हो, स्वच्छता ले जुड़े विशेष कड़ी के संग म आज के हमर कार्यक्रम चलही, अउ आज के कार्यक्रम म हमर संगवारी मन ले बात करी अउ उठाई पहली फोन ला। हेलो। जी संगवारी, हेलो संगवारी कार्यक्रम में स्वागत हे। धन्यवाद भैया, मैं सत्यम क्लब फुलपुरा से अरविंद यादव बोलत हों भैया, मोरा प्रेमनगर में, जिला सूरजपुर। अच्छा, सूरजपुर ले। जी भैया। का करथव संगवारी आप मन? अभी तो का है कि अभी आलू उलू हमन ये बाड़ी में अभी लगात ही भैया। अच्छा। और मतलब मुरई भाजी और ये सब लगात ही, अच्छा। टमाटर वगैरह। तो हमर यहाँ से जो कार्यक्रम प्रसारित होथे, एला कब ले सुनत हा आप मन? वो तो बहुत दिन हो गए भैया। अच्छा, अच्छा। का का कार्यक्रम बढ़िया लागथे? अभी का है कि पहले भी सुनत रहेन, भाग भी लेत रहेन फोन इन में, लेकिन अब इसमें कुछ दिन से नहीं जो हो पात हे, लेकिन अब फिर से ये अभी मतलब कि जुड़े हन। अच्छा, अच्छा। और ये कार्यक्रम में मतलब पहली बार बात होवत हे। जी, स्वागत है आप मन के, धन्यवाद है संगी जुड़े बर कार्यक्रम से। ये जानना चाहबो अरविंद जी आप मन से कि स्वच्छता के बारे में आप मन के का विचार है? स्वच्छता के बारे में हमर यही विचार है भैया कि हमर का है कि स्वच्छता ही हमर जीवन है। काबर कि स्वच्छता अगर नहीं रही तो हमके कई प्रकार का मतलब रोग या मतलब कि बीमारी उमारी पकड़ते रहथे भैया। एकर लिए का है कि हमके साफ सफाई मतलब अपन घर से ही शुरुआत करना चाहिए। जी, जी। अपन अगल बगल का मतलब पारा मोहल्ला, फिर गांव, ये सब टाइप का मतलब हर व्यक्ति अगर अपन अपन घर अगर साफ सफाई रखही तो कोई प्रकार बीमारी उमारी भैया नहीं होही। हाँ, हाँ, बिल्कुल सही बात है आप मन के कहना। चला, हमर कार्यक्रम में जुड़ा आप मन, एकर बर धन्यवाद है। अउ का गीत सुनाबो आप मन ला आज? तो आज भैया आपके पसंद से कोई सा भी एक छत्तीसगढ़ी गीत बजा दिया भैया। अच्छा, अच्छा, चला बढ़िया संगी, आप मन ला सुनात हन ये गुरतुरहा मीठ वाला गीत ला। कार्यक्रम से जुड़ा एकर बर अंतस से धन्यवाद। शुक्रिया भैया, धन्यवाद। हेलो। हाँ जी, नमस्कार। नमस्कार जी। राम प्रताप सोनी बोलत हों, रायगढ़ ले। वाह, वाह, सोनी जी, कैसे हवा? बढ़िया हो जी। बढ़िया, मस्त। मस्त, मस्त। अच्छा, अच्छा, कार्यक्रम के आनंद लेवत रहिथा आप मन तो सदा बहार। हाँ, आनंद पूरा आथे। अच्छा, अच्छा। चला संगी, आप मन ला सुनात हन हमर पसंद के सुघर गुरतुरहा गीत ला। कार्यक्रम से जुड़ा एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही समराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही समराहूँ। बस्तर ले मैं लाहूँ तोर बर टिकली माला फुंदरी, रायगढ़ ले वो नांग मुरी करधन पैजनिया मुंदरी। बस्तर ले मैं लाहूँ तोर बर टिकली माला फुंदरी, रायगढ़ ले वो नांग मुरी करधन पैजनिया मुंदरी। रायपुर के फुल्ली काजर मा, रायपुर के फुल्ली काजर मा, रूपे ला बड़ सुघराहूँ। तोर कंचन काया ला वो, ए सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। नांदगांव के सुर्रा सांटी सबो के मन ला भाही, बिलासपुर चांपा के सुंदर पोलखा लुगरा कोसाही। नांदगांव के सुर्रा सांटी सबो के मन ला भाही, बिलासपुर चांपा के सुंदर पोलखा लुगरा कोसाही। अचरा में वो एक तीर नानुक, अचरा में वो एक तीर नानुक, नावे ला मोर छपाहूँ। तोर कंचन कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। छत्तीसगढ़ के आनी बानी, छत्तीसगढ़ के आनी बानी, जिनिस तोला पहिराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। दुरुग ले मैं लाहूँ नथली, पहिरा देहूँ नाक में, भरहूँ सुपेला के मांग मा सेंदूर, खन खन चूरी हाथ में। दुरुग ले मैं लाहूँ नथली, पहिरा देहूँ नाक में, भरहूँ सुपेला के मांग मा सेंदूर, खन खन चूरी हाथ में। दुल्हिन कस दिखबे तैं सुंदर, दुल्हिन कस दिखबे तैं सुंदर, खोर गली मा रेंगाहूँ। तोर कंचन काया ला वो, ए सोन पुतरी सही संभराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। सोन पुतरी सही संभराहूँ, सोन पुतरी सही संभराहूँ, सोन पुतरी सही संभराहूँ। हेलो संगवारी में स्वागत हे जी। हाँ, हाँ भैया, राम राम, जय जोहार गा। राम राम, जय जोहार गा। कहाँ ले बोलत हस भैया? हाँ भैया, मैं दे ग्राम राजापुर, जिला सूरजपुर, छत्तीसगढ़ ले मानिक राम प्रजापति बोलत हूँ भैया। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया संगी। आप मन के ईमेल पत्र कभू कभू आवत रहिथे। हाँ भैया, ये दे का हे, समय अभाव हो जाथे, तहाँ ले नहीं भेज पाथन, नहीं तो बीच बीच मा आप मन के केंद्र मा भी लिखत रथन और कार्यक्रम घलो सुनत रथन भैया। जी, का करथे संगी आप मन? हाँ, मुख्य रूप ले मैं ह खेती बाड़ी के ही काम करथों भैया, कृषि। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। तो संगी, ये कहना चाहत रहे, खेती किसानी में भी तो स्वच्छता अपनाना पड़ही। हाँ भैया, हाँ, कैसे हमन करके स्वच्छता पड़ही? और आज तो विषय घलो बढ़िया हे भैया, स्वच्छता ही सेवा। जी, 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 जी। हाँ, हाँ, हाँ। स्वच्छता अभियान 4.0 चलत हे, बतावा विचार आप मन के। हाँ भैया, ये दे का हे, स्वच्छता ही सेवा हवे भैया। हमर जैसे अपन खान पान पे तो स्वच्छता रखना ही चाहिए भैया, और ओकर अलावा हमन जैसे कोनो जैसे प्लास्टिक हो गिस, प्लास्टिक का थैला यूज करथे, चाहे जो मार्केट में मिलथे दुनिया भर के जैसे पाउच मा, हाँ, हाँ। तो वहाँ ले ओकर सामान तो यूज कर देथन, और यूज करे के बाद ओला एकत्र नहीं करन, जहाँ पाथन वहाँ फेंक देथन भैया। जी, जी, बिल्कुल गलत हे। ओहर हमर मृदा मा, जमीन मा परथे, तहाँ ले जहाँ जा रथे, वहाँ जा तो गलबे नहीं करे, और वहाँ का जो मृदा का जो उपजाऊ शक्ति रथे, ओला भी नष्ट कर देथे। एक चीज अउ हे संगी, ओकर ऊपर जोन हमर दाना पड़थे, चाहे धान के हो या कोई भी फसल के हो, वो पौधा के जड़ विकसित नहीं हो पाए। विकसित नहीं हो पाए भैया, या वो जगह का जो उपजाऊ शक्ति रथे, ओला भी ओहर खत्म कर देथे। जी, जी, चला, बहुत अच्छा विचार हे आप मन के। तो ए प्रकार का जैसे कोनो भी पाउच होथे, प्लास्टिक होथे, वो सब मन ला एकत्र करके जलाए देहे से ही वो नष्ट होथे भैया, या कि हमर पर्यावरण के, ओकर संगे संगे पर्यावरण भी प्रदूषित हो जाथे। जी, हाँ, जलाथन तो प्रदूषित होथे, हमन गड्ढा खूंद के डाल सकत हन, या जो गांव नगर पंचायत क्षेत्र में डस्टबिन हे, वहाँ भी डाल सकत हन। हाँ, हाँ, हाँ। तो का गीत सुनाबो जी आप मन ला आज? तो भैया, ये दे मोला केदार यादव के स्वर में अगर गाना सुना देतो भैया, तो ढेरे सुघर रही। अच्छा, एक, अच्छा। गीत हवे। हाँ, हाँ। अच्छा, ये प्रकार के गाना हवे भैया, केदार यादव और साधना यादव के स्वर में। जी, तो आप मन ला केदार यादव और साधना यादव प्रिय हावे कहा तो? हाँ, हाँ भैया। चला संगी, आप मन ला सुनात हन ये सुघर गीत ला। कार्यक्रम से जुड़व एकर बर बहुत बहुत धन्यवाद। हाँ भैया, फोन शामिल करे बर आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। जी। चांदी के मुंदरी किनारी करी ले। चांदी के मुंदरी किनारी करी ले, मैं हा रहिथों दुर्ग में चिनारी करी ले। मोर झुलतरी, मोर झुलतरी गे दाई जन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मा न चिटुक घड़ी नरवा मा, नरवा मा गोरी लेबे ओ। पीपर पाना डोलत नहीं हे। पीपर पाना डोलत नहीं हे, का होगे टूरी ह बोलत नहीं हे। मोर झुलतरी, मोर झुलतरी गे दाई जन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मा न चिटुक घड़ी नरवा मा, नरवा मा गोरी लेबे ओ। नवा सड़किया रेंगे ल मैना, समझे? नवा सड़किया रेंगे ल मैना, 4 दिन के अवइया लगाए महीना। मोर झुलतरी, मोर झुलतरी गे दाई जन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मा न चिटुक घड़ी नरवा मा, नरवा मा गोर लेबे गा। हेलो। हाँ भैया, राम राम गा। राम राम संगवारी, पवन सेन जी के कार्यक्रम में स्वागत हे। पवन कुमार सेन बोलत हँव भैया, गंडई पंडरिया ले। जी जी, स्वागत हे संगी, कैसे हवा? हाँ, बहुत बहुत धन्यवाद। जी जी, आपो मन ला धन्यवाद संगी, कार्यक्रम में जुड़े बर, फोन करे बर। हाँ, 4-5 हफ्ता हो गे भैया, आप मन से गोठियाए बर हमन तरसत रहेन। जी जी, चला बढ़िया हे संगी, आप मन सुरता करके हमला संपर्क करथा, कतकोन झिन के संपर्क हो जाथे, कतकोन झिन के नहीं होय। हाँ, है ना? का है, जेन मया है भैया, मया। वही तो, मया के पाछू दुनिया है संगी। अब जेन ह का है, एकदम दिल से मया करथे ना जेकर बर, हाँ, हाँ। तो वो मया ह बिल्कुल अमर लेथे भैया, अपन पहचान तक के पहुंच जाथे। जी, जी, तो कार्यक्रम में का गीत सुनाबो संगी? कांदी रे लुए कड़क बोझा लदका डरेंव भैया फरमाइश, ओकरेच आवाज में है, फुलेश्वर ताम्रकार कर कविता ही कनिक आवाज में है। ले ही सुना दो भैया, कांदी रे लुए कड़क बोझा। चला ठीक है, चला आप मन ला सुनात हन आप मन के पसंद के ये गीत ला। कार्यक्रम से जुड़ो, फोन करे करबो। बहुत बहुत धन्यवाद। आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद पटेल भैया, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हेलो। हेलो। हाँ संगवारी, हेलो संगवारी में स्वागत है जी। भैया नमस्कार, जय जोहार। नमस्कार। कर्मा चौक, लोहारीडीह, छत्तीसगढ़ से। यशवंत कुमार साहू जी, स्वागत है आप मन के। हाँ भैया। बहुत दिन बाद संपर्क होइस हे आप मन के। हाँ, तो अभी भैया हमर हाँ खेत में धान लुए ला आए। धान कटाई के लायक हो गिस? धान कटे चलत हे। अब कटुआ तो इतना काटे हे साल के, हम कीटनाशक मारे बर आगू पीछू हो गए। अउ अभी तो मैं रेडियो ला संग में धर के लाए हवं। अउ धान के कटाई करत ह? धान के कटाई करत हवं, तो थोड़ा थोड़ा पार में एकर कनी कांदी हवे भैया। तो एक दू पूरा कांदी घला हो जाथे। त एक कांदी ला जोहारत आखिरी बेरा एक गीत हवे, कांदी ले लुए कड़क बोझा। अच्छा, ये गीत ला सुनना है। संगी, आप मन के पसंद के गीत हमन समझ चुके ना, आप मन ला बढ़िया छत्तीसगढ़ी लोकगीत सुनाबो कार्यक्रम मा। लेकिन एक चीज आप मन से हमन जानना चाहबो, धान के कटाई करत हन कहत हा, तो संगी, बहुता संगी संगवारी मन जो ओकर अवशेष बचथे, तेला का करथे, जला देथे, जेन हर के हमर पर्यावरण बर हानिकारक हावे, अउ हमन स्वच्छ भारत के सपना जोन करत हन, तेहर संगी हो सफल नहीं हो पाए। का कहना है आप मन के? पैरा मन ला जलाथे, पैरा मन ला। पैरा मन ला तो नहीं जलाना चाहिए भैया, काहे मशीन में कटवाथे और हार्वेस्टर में लुवाथे, ओकर बाद ना पैरा मन ला जलाए थे। अच्छा। काहे पशुधन बर हमर पैरा उपयोगी हवे, और अब देखो, हमर पेट भर ला देखत हन, ओकर पेट ला नहीं देखत हवन। तो कम से कम पैरा ला जलाना बंद करे और पर्यावरण ला भी शुद्ध रखे, है ना? अच्छा। और पर्यावरण शुद्ध रही तो हमू मन ह शुद्ध हवा लेबो। हाँ, हाँ, ठीक है संगी, आप मन के विचार बहुत ही अच्छा है और ये पहल प्रयास हमर संगी मन करही। जीवन के आधार है, एकरो बारे में सोचना चाहिए, परिवार के बारे में जैसे सोचना चाहिए, जी। और एकरो बारे में सोचना चाहिए। हाँ, हाँ, ठीक है संगी, चला, है ना संगी। काचा सुपारी सरोता नइये, कच्चा सुपारी सरोता नइये, तोर बोली बचन के भरोसा नइये। काया सदा तोरे लाली लहर के लहंगा, मोरे कौड़ी नगर के बिंदिया, सिरी पाटन के मचोली म जोहिला नींद आगे रे, सिरी पाटन के मचोली म कोइला नींद आगे रे। हेलो संगवारी। हाल? राम राम, जय जोहार संगवारी। रोशन देवांगन जी के संपर्क होए रायगढ़ स्टेशन म। जी, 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 बड़ बेर के लगात रहे जी, व्यस्त बतात रहिसे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। चला, आखिरकार सफलता मिलिस आप मन ला। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। अउ का स्थिति हे संगी, दशहरा मना डारा? हाँ, दशहरा मना डारा मितान, अब दीपावली के तैयारी चलत हे। तो दीपावली के तैयारी में तो स्वच्छता के विशेष महत्व रहिथे जी। हाँ, हाँ, हाँ। का प्रयास करथा आप मन स्वच्छता ला लेके अभी? बस एदे साफ सफाई राखत हन जी। अच्छा, अच्छा। और नगर पंचायत वाला भी साफ सफाई करिन हे सब कोती ला। हाँ, हाँ। अब अपन तरफ से जो बांचे तेला हमन करत हन साफ सफाई। जी, जी, जी। सिर्फ नगर पंचायत हो या ग्राम पंचायत के आश्रित हमन नहीं रह सकत हन, हम स्वयं भी ये चीज ला करबो। हाँ, हाँ। निर्धारित जो ठौर हावे, डस्टबिन हे, वहाँ डालबो, तब तो ओमन ले करके ओकर सही उपयोग करही। हाँ, वो दे, वो साफ सफाई करथन, अउ जतका कचरा वचरा राखे रथन कदवा। हाँ, हाँ। त बिहना कन नगर पंचायत के मन आथे। हाँ, हाँ। त ओला जोर देथन जी गाड़ी म। अच्छा। गाड़ी आथे, रिक्शा आथे तेमा। हाँ, हाँ। जी, चलो बढ़िया बात हे संगी, ये पहल स्वच्छता अभियान में आप मन के सहभागिता होवत हे। आज के कार्यक्रम में आप मन के का गीत ले सहभागिता बढ़ही? आज गीत सुनहा बता राम साहू के आवाज में लइका बर फुग्गा लेते। अच्छा, अच्छा, ठीक हे। चला संगी, आप मन ला सुनात हन ए सुग्घर गीत ला, कार्यक्रम से जुड़ा एकर बर धन्यवाद। धन्यवाद मितान, धन्यवाद। हाँ जी, नमस्कार। नमस्कार जी, कौन बोलत हा, कहाँ ले बोलत हा? जी, मैं मनोज कुमार साहू बोलत हँव, इलाहाबाद लोरमी ले। मनोज कुमार साहू लोरमी। जी, जी, जी। अच्छा संगी, का करथा आप मन? जी, हमर किराना के दुकान हे, खेती बाड़ी सब करथन, हाँ। अच्छा, अच्छा, फसल अभी का अवस्था में हे? मस्त फसल हे, तो सरना हे, धान बोए हन, धान के फसल हे हमर तो। अच्छा, अच्छा, अउ कार्यक्रम कैसे लागथे आकाशवाणी रायगढ़ डहार के प्रस्तुति? सब अच्छा रहिथे गा, बने सुग्घर सुग्घर आप मन गाना सुनाथव। अच्छा, अच्छा। ये तो आप मन के जो श्रोता मन के मया दुलार प्रेम हर अच्छा से अच्छा प्रदर्शन प्रस्तुतिकरण बर प्रेरित करथे हमला। तो आप मन तो बड़े सुग्घर सुग्घर गुत्तुर गुत्तुर सिखोथा, एक प्रकार के हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली के संस्कृति ला आप मन निखारथव। जी, जी, प्रयास वही हे आकाशवाणी के मकसद कि सब ला साथ में लेके बहुजन हिताय बहुजन सुखाय के उद्देश्य ले लेके चलथे। हाँ, सही बात हे। अउ हमन अपन के स्थानीय क्षेत्र बोली भाखा ला अगर जब तक हमन नहीं सहेजबो तो कहाँ से बनही? जरूरी हे भाई, अपन भाखा बोली में अपन भाव ह व्यक्त होथे। हाँ, हाँ। दूसर के भाखा बोली में तो हृदय के साथ साथ ब्रेन तक धक्का पहुँचथे। एकदम सही बात कहा आप मन। अउ अपन भाखा बोली हृदय निकलथे ना, तेन मजा आथे। अउ अलग मैटर हे, अगर हम भाषा समझ में नहीं आथे तो दूसर के भाषा सीखे में कोई बुरा चीज तो नहीं हे, लेकिन जो अपन भाखा मया हे, दुलार हे, ममता, वो चीज जो हवय, तो अदर भाषा कहाँ मिलही? असंभव हे। जी, जी, हर कोई ला अपन के भाखा बोली पसंद रहिथे, है ना? जैसे हमर छत्तीसगढ़ के रहवासी हे तो हमन ला छत्तीसगढ़ी पसंद हे, बस्तर क्षेत्र वाला मन ला हल्बी पसंद हे, सबके अलग-अलग हे भाई, लेकिन चला हर भाखा के हमला सम्मान करना हे, है ना? तो मनोज कुमार साहू जी, आप मन के संपर्क होइस हे, हमर कार्यक्रम से जुड़े हो, का गीत सुनाबो आप मन ला? लइका बर फुग्गा लेते, बैताराम साहू सुना दे। ओहो, बहुत बहुत सुघर गीत हे संगी, चलो सुनाओ, एक अउ संगवारी के पसंद हे, दूनों झन मिल के सुनाओ ये सुघर गीत ला। हाँ जी, धन्यवाद। फोन करे बर धन्यवाद संगी। जी, धन्यवाद आप मन। लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खेलौना लइका खेले के, जम्मो खेलौना लइका खेले के, हम मन देवत हवन एले, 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 एले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। बटन चपक के ते मिलखी मारे, ये जा पानी गुड़िया हो, अभी तो ये मोटियारी दिखाथे, बाद में दिखही बुढ़िया हो, अभी तो ये मोटियारी दिखाथे, बाद में दिखही बुढ़िया। मन मोह लेथे, ओ हो, मन मोह लेथे छोट बड़े के, ले बर सब झन खेले, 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 खेले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। बेंदरा हर मा जीरा बजाथे, कुकुर हर वो भूंकथे, दुर्ग ले छूटथे ये रेलगाड़ी, जाके बनारस में रुकथे। दुर्ग ले छूटथे ये रेलगाड़ी, जाके बनारस में रुकथे। बंसी रेडियो, ओ है, बंसी रेडियो, घड़ी तस्मा, ले बर सब झन ढकेले, पेले, एले, एले, एले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। हाय दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। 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 संगी हो, ये तो रिहिसे आप मन के मनपसंद छत्तीसगढ़ी लोकगीत के फोन इन कार्यक्रम। आज के कार्यक्रम म हमन ला तकनीकी सहयोग मिले रिहिसे जी.एस. मुंडा के। कार्यक्रम म प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के मितान रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा विदा, कार्यक्रम ले जाए के आप मन के संगवारी रामविलास पटेल ला विदा। राम राम, जय जुहार।